तेरी कुर्बानी युग युग सदा याद रखेगी माँ तेरी कुर्बानी। सादर तुझे वंदन है माँ। राम। अपने अपने माता पिता की माँ। सारी दुनिया में माँ से बढ़कर कोई नहीं हो सकता, कोई भी नहीं। सारी दुनिया में माँ। सीताराम और आवो मानस प्रेमी संत समाज। बोलो भाई, माँ कसम कीर्तन भाई, माँ कसम पूनाराम, आज तक कुछ बोलो भाई। अपन ले सकत भले लागे आदमी तहन, ओकर संग नी लागे, काकर संग, जेकर ले नी सके। एला पिए मोर खस्सी सिरही नहीं कहे मोला। एला पिए में खस्सी हा सिरही नहीं कहे। मैं कहेंव एला पिए के बाद तो कइसन के घर दुआर सिरागे, बाई बच्चे सिरागे, तो नान तू खस्सी नहीं सिरही। नहीं चलने वाला। ये तारक परिवार पी खा के नहीं खा पी के बैठे हो, वहाँ दाई देख ले भड़क गए। कुर्सी वाले मन के तारीफ करत हे, हमन भुइयां बैठ के का बिगाड़ डरेन कहा दे। गारी मत देबे दाई, कुर्सी अगर टूट जही ते कुर्सी पे बैठे आदमी गिर सकथे, लेकिन याद रखना, जमीन पर बैठने वाला आदमी कभी गिर नहीं सकता। कोनो गांव में रामायण करा के गांव में संस्कार बाबा। लइका ल गिरा डारबे, गिरा डारबे बाबू, लइका ल गिरा डारबे। लइका ओला पाही कि वो लइका ल पाही, भगवान जाने भाई। अब भयानक कुछ लइका देख तो का, कल टोपी लगा है 2022 के, तो 2000, ऊपरी छट्ठी, अरे, तो धोखा खा तुम 2024 करे हुआ। इस तारक परिवार बर जोरदार ताली बजा दो। परम सम्माननीय आदरणीय बाबूजी गोपी, बाबूजी पुनारद, पुनारद जिकर कोई बात नहीं होय रद्द। नथेला, नाथू, यही मारे रहिस महात्मा गांधी। अब एक झन दादा का नाम गोविंद बोलो हरि। अउ जे गोपाल हे, ओकरे घर तो शांति हो सकथे। है ना? नाथू के घर हिमिने होही, अउ नथेला के घर बुधियारी। ये दानक परिवार बर जोरदार ताली बजा दो। कोनो गाड़ी, कोनो मोटर कार लावत हे, अउ धन्य हे तारक परिवार, गांव में रामायण करा के गांव में संस्कार लावत हे। देख ले, ए नोनी ल देख ले, संस्कार टीवी म मिलथे कहिके नोनी ल बतावत हे, टीवी में नहीं मिलने वाला संस्कार। टीवी में तो ऐसे नाचथे, ऐसे ऐसे कपड़ा पहिन के नाचथे, पूरा परिवार नहीं देख सके। तब एक से एक पिक्चर परिवार के बीच नहीं देख सकत। एक ठो धारावाहिक बतात हों, भाभी जी है कि नहीं घर, सबसे ज्यादा पैसा कमाथे कोन? उही घटिया धारावाहिक भाभी जी है कि नहीं घर पे। मोला समझ नहीं आय, अउ देखथे कोन? अउ एक बात, ओसने घटिया फिल्म बनाने वाला मन ह, ये तुंहर लइका ला खिलौना नी दुहू, लइका 1 घंटा रोही, 2 घंटा रोही दाई, अउ तुंहर लइका ला संस्कार नी दुहू, तुंहर लइका जिंदगी भर रोही, तुंहर लइका जिंदगी भर रोही। अकाल अनाज के होथे त मानव मरथे, अकाल अगर संस्कार के होथे, पूरा पूरा मानवता मरथे। अउ तारक परिवार के प्रयास केवल अउ केवल मानवता ल बचाए बर। ए बाबू, के साल में बोले बर सीखे, तें ले बता। ए लइका मन 2 साल में बोले बर सीख जथे दाई, लेकिन जिंदगी में कब अउ कहाँ कइसनहा बोलना हे, एला सीखे बर पूरा जिंदगी बीत जथे, पूरा जिंदगी बीत जथे। अब तो ना, सियान मन के सामने आज के नौजवान साथी पी खा के माँ बहिन के गाली गलौज करके निकल जथे, सियान के मुंह में सिगरेट ला फूंक के निकल जथे। लइका 2 साल में बोले बर सीखथे दाई, लेकिन जिंदगी में कब अउ कहाँ कइसनहा बोलना हे, एला सीखे बर पूरा जिंदगी बीत जथे। तारक परिवार बर जोरदार ताली, जेन संस्कार लावत हे। पिए बर कंजूसी करो, काकरो संग झगड़ा होए बर कंजूसी। ओ नोनी ल देख ले, लाल दुपट्टा वाली हे। झगड़ा होए बर कंजूसी मत करो कहाथे। हव बहिनी, तोर बिहाव होही तहन तोर ससुर ल कबे तोर मुर्दा देंगे। तोर सत्यानाश करो साहब, टमाटर के। आवो दीदी हो, दोनों हाथ ऊपर करो, दीदी हो, दोनों हाथ ऊपर करो। उठा लेगा, ये दीदी नहीं खड़ा। अरे ते बबा जात हस रे भाई, दीदी मन लगे हो। दोनों हाथ ऊपर करो दीदी हो। कोन कोन दीदी मन अपन सास ससुर ला रोज गारी देथे? मौका मिला है तो बतला दें तुमसे कितना गुस्सा करते हैं सास, दिल अपना चीर के दिखा दें। हमर गांव के बगल में एक ठो गांव हे, चुचरुमपुर। कोन गांव हे? अरे भाई, चुचरूपुर नहीं, चुचरुमपुर। हमर गांव के बगीता माता के केसरा सुलझावत हे। मने का, ए रामायण में सास बहू के केसरा सुलझावत हे, बहू सास के केसरा सुलझावत हे। आज हमर ये समाज में ये सास बहू के केस ला अदालत सुलझावत हे। मानस मंच के माध्यम से जो मैं बात कहने जा रहा हूं मैं, दुनिया में ऐसा कोई अदालत नहीं बना जो सास और बहू का केस सुलझा सके। मानस तो संकेत करते हुए कहती है क्या कि सास का केस तो सुलझा सकती है वो केवल और केवल बहू है, और बहू का केस तो सुलझा सकती है वो केवल और केवल। तो कइसे ताली बजात हव? 17 साल बिहाव के सपना मत देख, बर्बाद हो जाबे। पढ़ाई लिखे में ध्यान दे, ये तो अगले साल फेल होते हैं। सब कथे धर्म के साथ चलो, धर्म के साथ चलो। धर्म काला कथे जानथो दाई? आने वाला समय में कोई विधर्मी पूछे कि क्या होता है धर्म, तो बतलाना, ध्यान से सुनना, धर्म मतलब होथे इंसानियत। का होथे भाई? धर्म मतलब होथे मानवता। का बहिनी? मानवता। धर्म मतलब होथे मानवता, धर्म मतलब होथे दया, धर्म मतलब होथे करुणा। अब बताओ, सबो तरफ मार काट चालू हो जाही, इंसानियत खतम हो जाही, तो न तुम बच पाओ, न हम बच पान। चल सुधार के बोलो, धर्म की, अधर्म का, प्राणियों में विश्व का कल्याण। हर हर। ईमानदारी बताओ, कोन कोन भात खाए हो? भात खा, खा। एक नंबर सलगा बरा, वाह, क्या रांधे रहिसे। हमर नाना नानी आने सब्जी ला, संतोष अउ दिलेश्वरी, एक नंबर सब्जी बनाइस, ओकर मन बर जोरदार ताली बजा। एक नंबर सलगा बरा खात रहे भैया घर, दू झन दाई आगे पारा डाहर ले देखत रहे, हमला नहीं, सलगा बरा ला। हमन केहेन खाहू का, त ओमन केहे त देखे वहां बइठ गे बिना हाथ धोए। दू दू पतरी खाइन। सलगा बरा लपोट के जावत ही दाल गिर गे। सलगा बरा गा दाई हा। ले, एती ला ने, एती जा, एती जा, एती जा, ले जा, एती जा। ले, उड़ान जा, ले, ले, उड़ान जा। ले जा, उड़ान। ले जान दे, जान दे, उड़ान। ले जान दे, कोई मत डरवा ओला। आराम से जान दे। अबे, वापसी में अबे चाय पी के जाबे। आखिरी में नाश्ता करबो, संग में बइठ के खाबो। हाँ, संग में बइठ के खाबो। कहाँ रे नमन? सलगा बरा, सलगा बरा, सलगा बरा खा के दाई उठिस, दाई गिर गे, दाई गिरे हे। कीर्तन भैया देखत हे, कोतवाल नहीं उठाइस, फिर मैंने उठाया कीर्तन को। अउ दाई ल घलो, सरकार दे रहा है तो मेरे बाप का क्या जाएगा? सरकार दे रहा है तो मेरे बाप का क्या जाएगा? अकाल आवास योजना आइस दाई, जितना आइस 400-500, सबके डबल टिबल पांच मंजिल घर बना दिस। गांव वाले मन अभी घर में हे, सरपंच जेल में। एक झन गिस जेल में, वो कहे, "बाप का क्या जाएगा, बाप का क्या जाएगा?" बोला कि चल दिस का बाप का, अभी जेल में हूँ तो का कहे, गांव के लिए अभी जेल में हूँ और गांव के लिए अगर मुझे मिटना भी पड़े तो मैं मिटने के लिए तैयार हूँ। क्या सरपंच है भाई, भगवान करे ओसने सरपंच पटेवल मिले, काबर? ताकि पटेवा वाले मन घर में रहे अउ राजू पाल ह जेल। रखना, आज दीदी मन से ज्यादा ताली भैया मन के बाजही। अगर दीदी मन से ताली भैया मन के नहीं बाजिस, इही जगह। हालांकि नहीं है। अउ नहीं रहे, तीन चीज के आदमी ज्यादा घमंड रथे। चलो दीदी हो, तुमन ताली बजाओ, ए बाबू, तुमन बबा जात हो। ठीक है, मत बजाओ तुमन, हमर मन के पारी बाद में ही। चलो दीदी हो। 3%। ए बाबू, अब हमर पारी, हमर इज्जत के सवाल है। ताली बजावत बजावत प्राण छूट जाए, लेकिन ताली नहीं छूटना चाहिए। चलो। रिजल्ट, रिजल्ट सुनो, 1.5%। दीदी मन जीत गे, दीदी मन जीत गे। सब ताली बजाथे, पाछू में दू झन बबा, बबा मस्त हे, फेर बबा तोर सफेद मेछा जबर। 3 दिन बर देबे का बबा किराया में? काली महाराष्ट्र कोती जाबो, वापसी में दाई करा छोड़ देबो कठौली में। दोनों हाथ ऊपर करो, दोनों हाथ ऊपर करो, केवल मेछा वाले मन। यहाँ का आएगा, यहाँ का आएगा। गारी खवाहू। ऐसे नहीं लिखे सरपंच साहब ह, त का लिखे हे? ना किसी की बुरी नजर, ना किसी का मुंह काला, और सबका भला करे ऊपर वाला, भला करे ऊपर वाला। अउ एक शायरी अउ लिख के भेजे हे कि तू भले मंदिर बना या मस्जिद बना, बाबा। बाबा। तू बाबा नहीं, बाबा। बाबा। तू भले मंदिर बना या मस्जिद बना, पर दिल को उससे बेहतर बना, और तुझ पे जो फेंके गए हैं पत्थर, जोड़कर उसे किसी गरीब का घर बना। केशव तारक पटेवा की तरफ से 21 रुपया, वेद प्रकाश पाल पटेवा की तरफ से 51 रुपया, मोक्ष वो लिखे हे का कि आता हूँ महाकाल तेरे दर पे, आता हूँ महाकाल तेरे दर पे अपना शीश झुकाने को, और 100 जन्म भी कम है बाबा एहसान तेरा चुकाने को। दुश्मनों की ताकत से हम मरा नहीं करते, दुश्मनों की ताकत से हम मरा नहीं करते, हम तो बागेश्वर धाम के दीवाने हैं, किसी से डरा। नहीं करते, न चिंता न भय हो भोलेनाथ आपकी। मरहरा पारा के तरफ से 501 रुपया, महेंद्र तारक, साहिल तारक, सिंपल तारक, मस्त इहिंचे मिलथे। दवाई, दवाई, दवाई। हाँ, दवाई मिलथे। मैं बुखार दस्त इहिंचे मिलथे कहि पा रहे हों। सीतापाल मितानिन दवाई इहिंचे मिलथे। इही बीच में हिमय तारक पटेवा 51 रुपया, लखन तारक 101। ग्राम कुर्रा बेंगोनी से और गोपाल नाना जी और नानी शांति देवी आपके तरफ से पुनः 101 रुपया के भाव पुष्प आए हुए हैं। इही ले तर्री ले अंडा चिला बर का बोलन, थोड़े बोलन, हे भगवान, एकर आमलेट बिके। ओकरा मन के, ओ my God. ये भाई, तर्री वाला भाई, राजू भाई, ते अपन 100 रुपया ले जा भाई। तर्री वाला। 100 रुपया। ते अपन 100 रुपया ले जा भाई, हम राम शब्द नहीं बोल सकन। थोड़े बोलबो का अंडा चले कहिके। ओकरा मन के। अब एक बात, मुर्गे से किसी ने कहा, जाते हैं, अपने बारे में कुछ तो बतलाओ। इस बात पर मुर्गे ने कहा, जो दूसरों को जगाने का काम करता है, आज इस समाज में लोग उसे ही काट कर खा जाते हैं, लोग उसे ही काट कर खा जाते हैं।